मयारू संगवारी हो, ये धरती लोक म भी एक अइसे इंसान हवय, जेन ह ना बिना दार के एक ठो कौरा त कौरा, एक ठो दाना भी नइ खावय। जी हाँ संगवारी हो, आप मन सही सुने हव, वही आदमी के बारे म आज बात करे बर आए हंव। जी हाँ संगवारी हो, ये आंखों देखा हाल हे, कोई कहानी नो हे, एकदम रियल कहानी हे। चलो वीडियो स्टार्ट करते हैं। अभी मजा आएगा ना। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी, मोर मितान वाला संगवारी हो, मयूर रिजक। तो संगवारी हो, ये कुछ दिन, यही साल के बात हे, 2025 के, मैं एक जगह शादी में गे रहेंव। शादी में गे हंव तो आप मन ला पता हे कि खाना पीना ऊपर नीचे हो जाथे। अब कोई कटारे तो रहे नहीं, पहुना इतना खाए, कोई खाइस नहीं खाइस, फेंका देथे। तो वो दिन जब खाना खाए ल बैठेन, दो चार झन बैठे रहेन वो बीच में, जैसे बैठे रहेन तो वो दिन इत्तेफाक से सब्जी कम रहे या खतम हो गे रहे, है ना। तो पहले पत्ता बिछाए गे, पत्ता बिछाए के बाद चावल ले, चावल लाए के बाद थोड़ा सा देरी हो गे दार लाए में। तो एक झन कहत हवय, फिर दार लाई, कुछ देर बाद दार लाई, तो फिर कहिस, "सब्जी खतम हो गे भैया, दार वार से काम चलाओ।" तो ओला थोड़ा से सब्जी ला दे देते पैसे लाइन से, ओला थोड़ा सा देरी हो गे वहाँ तक जाए में। तो बोलत हे, "अरे भैया, दार ला यार, जल्दी दार ला यार, जल्दी ला भैया, दार ला, जल्दी ला।" मैं बाजू में बैठे रहेंव, "हो का गे हे यार, लात तो हे दार।" "अरे भैया, दार जरूरी हे यार, दार खाना एकदम, मतलब, दार नहीं हे तो कुछ नहीं हे," कहत हे एकदम। मैं रियल कहानी बताता हूँ भाई, ओखर रिएक्शन देख के दंग रह गया मैं। बोलत हे, "भैया, दार, भैया, दार जरूरी हे, कुछ दे मत दे, लेकिन दार जरूरी हे भाई, दार आदमी ल खाना चाहिए, बहुत ताकत आथे। दार खाए से बहुत अच्छा होथे, शरीर तंदुरुस्त रहिथे, है ना? अउ दार मिल गे तहाँ कुछ नहीं चाहिए भाई, कुछ नहीं चाहिए। तहाँ हमला एक ठन मिर्चा भर देते अउ दार देते, तहाँ हमला कुछ नहीं चाहिए, लेकिन दार जरूरी हे भाई। हम दार बिना तो हम कुछ नहीं कर सकन, हमन खाबे नहीं करन।" ये प्रकार से रहे भाई, अउ इत्तेफाक से सब्जी खतम हो गे रहे, तो कैसे कम करें, आमा के चटनी लाइस अउ दार। तो वो कहथे, "अरे हो गे भैया, एक नंबर, हमर बर तो सब चीज हो गे, कहथे फुल हो गे, दार मिल गे, मतलब सब मिल गे।" तो मैं सोचेंव, "अरे यार, कहूँ इत्तेफाक से एला कोनो दिन नेवता दे दिस, कोनो में नहीं मिलिस दार, कहूँ नहीं रांधिस, तो वो में का करत होही, तो लांघन आ जात होही गारी देवत, हैं?" कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? आपे मन बतावा, अगर तही मन नेवता नेवत दे हा, अउ कहूँ दार बिना कौरा नहीं उठत हे, अउ दारे नहीं रांधे हा, कि अउ कुछ पनीर रांध दिस, कि कुछ खट्टा सब्जी रांध दिस, छोड़ दार नहीं रांधिस, तब फिर का होही? कई जगह होथे ना भाई, तो उसने आदमी अपन बुला के अपन दैया मैया ला धरवाही आदमी हे कुछ। मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड। नहीं, तो अइसने ये पृथ्वी म, धरती म आदमी रहिथे, जेन ह उल्टा सीधा काम करत रहिथे। अइसे नहीं कहे कि चल यार, कुछ रांधे तो खा ली, अब नेवता नेवते गे हे, आए तो जेन रांधी तेला खा। जैसे हमन भाई, मुर्गा मछली ला छोड़ के बाकी कोई भी आमा खोइला भाजी रांधे अपन खाए, छोड़ यार। अब ये नहीं मोर नियम हे दारेच खाए के, ला भैया, ला, ला। ये प्रकार से धरती लोक म भिन्न भिन्न प्रकार के आदमी रहिथे अउ भिन्न भिन्न प्रकार के रोज घटना घटत रहिथे। वही घटना ला हमन आप मन के बीच के घटना लाथन भाई संगवारी हो, एकदम रियल कहानी, है ना। तब तक के लिए मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर वीडियो से बगराते रहो।